थियणी ना, गीत संगीत जी मात थियणी ना। सामीन अस्सलाम वालेकुम। आऊं अवां जो मेज़बान अमीन ज़रदारी अवां सां गॾु आहियां। फ़न ऐं फ़नकार, फ़न हिकिड़ी ख़ूबसूरत शइ आहे ऐं वजर फ़न मुकमल गॾिजण जो थिए थो ऐं गॾिजे थो त उन मां फ़नकार पैदा थो थिए। ऐं फ़नकार एॾो ख़ूबसूरत जंहिंमें को पंहिंजो नवाज़ आहे, को गायक आहे, को डांस थो करे, को ढोलक थो वॼाए। बहरहाल सिंध में ढोलक जो जेको साज़ आहे उहो आम साज़ आहे ऐं ढोलक असां वटि सिंध में मुरविज साज़ आहे। जीअं हारमोनियम या उन सां गॾु गॾु यकतारो आहे, यकतारे सां गॾु ढोलक आहे। इहे साज़ सभु असांजा गॾिजनि था त असांजी सिंधी मौसीक़ी वजूद में अचे थी। ऐं सभिनी मुल्कनि में या सिंध जा जेके पाकिस्तान जा सूबा आहिनि उन्हनि खां वधीक जेका मज़बूत आहे ऐं शाहूकार मौसीक़ी आहे उहा सिंध जी मौसीक़ी आहे। असां वटि ढोलक ते खोड़ सारा अहिड़ा नाला जिन पाण मल्हायो आहे। उस्ताद मोहम्मद बच्चल ख़ूबसूरत ढोलक नवाज़ जे ॾूरां ऐं मुल्कनि में वञी पंहिंजो नालो रोशन कयो। मोहम्मद आचर, मोहम्मद रमज़ान, इहे कमाल जा ढोलक वारा हुआ। पर असां वटि हिकिड़ो अहिड़ो नालो जीअं नाल वॼाए, नाल हिकिड़ो अहिड़ो साज़ आहे जंहिंजो ढोलक जो नेमल बदल आहे, पर नाल जो फ़न जुदा आहे। नाल जीअं तबलो जुदा आहे तीअं नाल जो रंग बि जुदा आहे। पर हीउ उस्ताद जे नाल ते सॼी सिंध में पंहिंजो नालो रोशन कयो ऐं उहो फ़नकार आहे असां वटि उस्ताद अली गौहर ख़ान। अली गौहर ख़ान अस्सलाम वालेकुम। साईं वालेकुम अस्सलाम बाबा साईं। कीअं आहियो? ठीकु आहियो? दुआऊं कुर्ब लख लाइक़। अल्लाह करे ख़ुशि हुजो, आबाद हुजो। तव्हां असां वटि कई आहियो, तव्हांजी वॾी महिरबानी। अलाह साईं आबाद कंदो, ख़ुशि हुजो साईं। अली गौहर साईं पंहिंजो तारुफ़ कराइजो थोरो, जीअं मुख़्तसिर तारुफ़ हुजे पर जामे हुजे। सरकार मां हाणे तारीफ़ कयां, दुनिया जी सुञाणे थी ॻाइण वॼाइण सॼे फ़न सां वास्ता आहियूं। ऐं उन खां पोइ नाल वॼाई आहे दुनिया में, थोरो जहिड़ो बि हाल हुयो उहो मौला जो करम हुयो। हींअर उमिरि त मुंहिंजी काफ़ी हिन महिल 80 साल उमिरि थी वई आहे, 81 साल। हींअर त पिरसन आहियूं, पर नाल जे रंग सां पोइ जहिड़ो बि हाल हुयो त सुठनि फ़नकारनि सां ऐं रहियासीं ऐं संगत कईसीं। ऐं हीउ फ़न तव्हां सिखियो कंहिंखां उस्ताद? साईं उस्ताद मुंहिंजो नवाब शाह जो उस्ताद अल्लाह रखिया ख़ान, जेको तमामु सुठो नाले वारो उस्ताद हुयो। मिस्री फ़क़ीर सां, मंज़ूर अली ख़ान सां, इन्हनि सां वॼाईंदो हो उस्ताद अल्लाह रखियो ख़ान। मां उन जो शागिर्दु थियो हुउसि हिते नवाब शाह में। अच्छा, इल्मु जेको आहे ख़ान साहिबु, जीअं स्कूल में पढ़िबो आहे त माण्हू पहिरें दर्जे में हिकिड़ो उस्ताद आहे, पोइ 5 दर्जे में ॿियो उस्ताद आहे, 6 में वञिबो ॿियो उस्ताद थींदो। उस्ताद अल्लाह रखे खां सवाइ ॿिए कंहिंखां बि सिखियो तव्हां? ॿिए जी ख़िदमत कई आहे, बसि शागिर्द उस्ताद अल्लाह रखे जा रहियासीं। बसि बाक़ी उस्ताद एक सेवा नेक, इहो उस्तादनि जो चवणु आहे। अहिड़ियूं कहिड़ियूं शयूं जेके तव्हां पंहिंजे नाल में ख़ूबसूरत करे वॼायूं, जिन्हनि में तव्हां मञता माणी ऐं माण्हू ॿुधनि त चवनि वाह वाह? सही, हीउ कमु त तमामु घणो आहे, हीउ समुंड आहे, पर जेको कुझु असां मज़ो वरितोसीं, ग़ज़ल आहे, काफ़ी आहे, क्लासिकल सां थोरो वास्तो आहे। पोइ इन रंग सां ग़ज़ल सां ऐं गीत सां तमामु घणी पोज़ीशन सां मुंहिंजो वास्तो रहियो, छो जो पंजाब तक कुझु दुनिया खे ॾिठोसीं। उस्ताद, हिन जी वॼाइण में सिख्या लाइ पहिरीं शुरूआती कहिड़ी शइ ज़रूरी आहे? साईं जी पटी पढ़ंदा आहिनि ॿार स्कूल में न, हिन जो पहिरियों तिन तार आहे, जेको तिन ताल वॼाईंदा आहिनि। 8 मात्रा आहिनि, उतां पोइ शुरू शागिर्द थियनि था, आहिस्ते आहिस्ते पोइ जेतिरो कुझु सिखे उस्तादनि खां पोइ ईअं थींदो रहंदो आहे। न, उहो 3 ताल जेको आहे उहो ज़बानी पाण खे यादि आहे? जी जी जी, हा, उहो ॿुधायो उस्ताद असांखे। 3 तारा ना धी देन ना धी देन ना ता त्रिकर देन ता धी देन ता धा त्रिकर देन ता ना धी देन ता त्रिकर देन ता ना धी देन ता। हा, इहो जेको तव्हां वात सां वॼायो आहे त इहो भला ढोलक में बि थी वञे? जी जी जी। वाह साईं वाह, वाह ख़ान साहिबु वाह।
ॾाढो ख़ूबसूरत वॼाइण थियो तव्हांजो। ऐं तव्हां भला की पाण बि शागिर्द कया? जी गंजान साईं शागिर्द बि 6-7 शागिर्द आहिनि ख़ैर सां, उहे सुठो वॼाइनि था। के मोरे आहिनि, के लाड़काणे आहिनि, के जतोइन में आहिनि, शागिर्द बि आहिनि थोरा घणा गंज आहिनि। अलाह ख़ुशि करे। घुमण जे लिहाज़ सां अक्सरियत जेका तव्हांजी गुज़री उहा लेडीज़ फ़नकारनि सां गुज़री। ऐं मूं मंझंदि बि कंहिं दोस्त सां ॻाल्हि पे कई त जेको क्लासिकल जो रंग आहे उहो जेके मुजरे टाइप थींदा हुया, मुजरनि में इहे सभु शयूं हूंदियूं हुयूं। ऐं उनमें का अहिड़ी शइ आहे जेका मुजरे टाइप वॼाइजे त उनमें को पंहिंजो अंग हुजे, जुदा हिकिड़ी सुञाणप हुजे? हा साईं, उहो त मूं त गीत जे रंग सां हुआसीं। वाह वाह, यानी की ईअं बि चइजे त फिल्मी स्टाइल आहे, फिल्मी स्टाइल आहे। फिल्मी स्टाइल। ऐं फोक में तव्हां सम्झो था त असां वटि ढोलक वारो अहिड़ो कहिड़ो माण्हू हो जंहिं फोक में हिते बाक़ाइदे नालो धाको ॼमायो? असां वटि साईं सुठो बचल ख़ान जो तव्हां नालो खयों आहे, उहो त हिकिड़ो सिंध जो वर्ल्ड ढोलक वारो हो। उन खां पोइ जेके तव्हां ॿुधायो न, रमज़ान सुठो वॼाइण वारो आहे, आचार्य मोहम्मद आचार्य आहे, हेॾो अंब जोगी हुयो। उन खां पोइ ॿिया बि सुठा वॼाइण वारा आहिनि पंहिंजी जाइ ते, जेतिरा आहिनि। ॿियो मुंहिंजो पुटड़ो आहे हिकिड़ो वॼाईंदो आहे, उहो बि माशाल्लाह पंहिंजी जाइ ते फो कमाल आहे। नालो छा आहे पुट? बाबा हुन सजाद अली नालो आहे। साईं वज़ीर अली शाह सां बि हूंदो आहे, शमन मीरालीअ सां बि रहियो आहे घणो, हिननि सां बि आहे। उहो मुंहिंजो पुटड़ो आहे। हींअर असां त पोढ़ा थी विया आहियूं, पिरसन थी विया आहियूं बाबा साईं। अवां भला पंहिंजो, मूंखे लॻे थो त तव्हांजो आवाज़ु जेको पुराणे ज़माने में असां ॿुधंदा हुआसीं, ऐं तव्हां ॻायो बि ख़ूबसूरत था। जी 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 बाबा, ॻाइण सां बि शौक़िड़ो रखियोसीं साईं, ॻाइण सां बि वास्तो सुठो रखियो। उस्ताद मखणो ख़ान हूंदो जेकंबा जो, वरी उन सां कुझु थोरो वास्तो रहियो, उन खां कुझु सिखिया ते वरितीसूं ॻाइण वॼाइण जी बि। पोइ ॻाइण वरी उते मां सिखियुसि पंहिंजो। ऐं हींअर त इहो ॻाइण बि आहे, पर पोइ पीरसन आहियूं, पर उन शइ जी क़दुरु नथो थिए सरकार। तव्हांखे एतिरी उमिरि गुज़री वई आहे, 80-85 साल, सकाफ़त खाते वारनि खां सार लधी आहे तव्हांजी? न साईं, न न न, कंहिं बि कान। उहो उन दौर में सादो दौर हुयो, कंहिं बि वेंदा हुआसीं, फ़नकारनि सां गॾिजी वेंदा हुआसीं, जा कुझु वॼाइण ई रहंदो हो। पर पोइ इहा त ख़बर कान्हे त हे पोज़ीशन थींदी भई, या फ़नकारनि जी सार लहंदा। उन टाइम में त को सार ई कोन लहंदो, ईअं फ़नकार त वीचारा पंहिंजे मुंहुं हूंदा हुआ। इहा का ॻाल्हि ई कान्हे, इहा त ख़बर न हुई त हाणे बाबा घुरनि था त पंहिंजो असांखे कागज़ ॾियो, हीअं कयो। टेलीविज़न आहे, टेलीविज़न ते बि रही आयासीं, खोड़ फ़नकारनि सां वॼायो आहे, कोटिया ताईं बलोच साहिबु मूंखे घुरायो, उते कोटिया वॼायोसीं। हिते बि आहे कराचीअ में, उहो साईं अमीर साईं सां बि उते बि संगत कईसूं उते। और मक़सदु इहो रहियो त उहे ख़बर त कान्हे त हाणे जेका पोज़ीशन आहे इहा ख़बर न हुई त छा थींदो, उहा असां इहा न सम्झ। वज़ीफ़ो वग़ैरह मिले थो पाण खे? सरकार न वज़ीफ़ो बि न मिलियो अॼु ताईं, न कंहिं वरी पुछाई कई आहे, न वरी असांजी का सार कंहिं लधी आहे। उस्ताद अली गौहर जो जिते ढोलक जो तारुफ़ करायोसीं, उन सां गॾो गॾु उस्ताद अली गौहर गायक बि ॾाढो ख़ूबसूरत आहे ऐं तमामु सुठो ॻाए थो, जंहिंजे लाइ पाण ॿुधंदासीं उस्ताद खां। त उस्ताद छा था ॿुधायो असांखे पहिरीं? साईं काफ़ी तव्हांखे ॿुधायूं था, आहे रॉयल साईं जी काफ़ी आहे, बिस्मिल्लाह। उहा तव्हांखे ॿुधायूं था। तां घुताए दिल बरदी तां घुताए दिल बरदी, मैं बैठी कांग उडारा, फाला पावा फाला पावा, किन फाला पावा, किन का सिद्ध भेजा,
मैदा थी गया हाल बीमार यार बाजू यार बाजू अत जीवन कूड़े मेरे अंदर दर्द हजारा पीर फरीदा मई बेरोवा रोवा रोवा जिमें बिछड़ी कूंज कतार। हर दिल नहीं हिक जय हर दिल नहीं हिक जय काके ही काके ही काके हर दिल नहीं हिक जय काके ही काके ही सामीन उस्ताद अली गौहर जो अवां ॻाल्हियूं ॿुधियूं उनजो ॻाइण बि ॿुधो अथऊं उनजी ढोलक ॿुधी अथऊं। यकीनन हीअ असांजो आवाज़ु जेको आहे सॼी सिंध जे माण्हुनि ताईं वेंदो, सकाफ़त खाते ताईं वेंदो ऐं सिंध जूं जेके दरगाहूं सुञाण माण्हू उन्हनि सभिनी ताईं मुंहिंजो आवाज़ु वेंदो। उमीद त हिन फ़क़ीर जो क़दुरु थींदो ऐं वरी पाण गॾिबासीं ॿिए कंहिं प्रोग्राम में ॿिए कंहिं फ़नकार सां ॿिए कंहिं शख़्सियत सां सो मोकिलाईंदासीं। अल्लाह भाई।